मोरो नाम शमशेर हे। जेब झाड़ के देथंव अउ पिछवाड़ा फाड़ के लेथंव। लेकिन छइयां भुइयां के बाद मुझे छइयां भुइयां से भी अच्छी ये लगी। जी, जी। एक नंबर मूवी। एकदम तड़फड़ हे पिक्चर हा। जैसी की तैसी। जैसी की तैसी। मोरो वाइफ बड़ा सपोर्ट करिस, लइका मन ला वहाँ दोनों संभालत रहिस हे। जी। मैं यहाँ आके महीनों महीनों काम करे हूँ। जी। अभी तक तो तैं गा डारे, अब बजाए के बेरा मोर आगे हे। तो सीजी नरेश देखइया मन ला झारा झारा नेवता हे संगवारी हो, आप मन जेन क्षेत्र में अपन ला तीर में परत होही तिहाँ जाव अउ बिल्कुल देखव, काबर कि ये पिक्चर बिल्कुल बवाल मचाही। अभी थोड़ा देर पहिली इतना कचकचौहन जौहर भीड़ रहिस हे, मैं नहीं कि चोला थर्रा गे रहिस हे, थोकन शांत होइस त हमन मिले न गा। जी, आप मन ये फिल्म देखे हो, कैसे लगिस आप ला फिल्म? थोड़ा बता दो। बहुत अच्छी मूवी है। जी। बहुत अच्छे अच्छे कलाकार हैं, डायरेक्टर साहब बहुत अच्छे हैं। जी। बहुत अच्छे से डायरेक्ट किए हैं, सारे गाने बहुत अच्छे अच्छे हैं। कौन सा गाना आप सबसे अच्छा बेस्ट लगा आपको? गाना गुनगुनाना पड़ेगा। गाना तो जो फेमस है, सबको पता है, सपना में आए थे। जी, जी। और नैना बाण मारे, हाय रे छुई हुई। जी, जी, जी। नमस्ते भाभी जी। नमस्ते। फिल्म आप बड़े पर्दा में देखे हो दीपक जी ला। यस, यस, हाँ। का कहना चाहो, कैसे एक अंदर से फील आत रहिस हे कि आप मन एक सिनेमा में देखत हो एज अ हीरो, एक अंदर से जो फील? फीलिंग तो बहुत अच्छी आ रही थी। जी, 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 जी। बहुत अच्छा लग रहा था, इतनी मेहनत किए हैं तो उसका ऐसा लग रहा है सफलता तो जरूर मिलनी चाहिए। जी, जी। कतना अपन खरा उतरिस हे और जो डायलॉग बहुत सारा जो दिखाए गए हैं, हमन सुने भी देखे हैं, उनमें से डायलॉग सबसे बेस्ट कौन सा लगिस, गाना मन कौन सा लगिस, आप बताना चाहो? जैसी की तैसी। जैसी की तैसी। अच्छा, हीरोइन के डायलॉग हे, हीरो के डायलॉग आप मन बताना चाहो? हीरो का डायलॉग, हाँ, वो सॉन्ग बहुत अच्छा लगा मुझे। कौन सा सॉन्ग अच्छा लगिस, आप गुनगुनाना चाहू? सपना मा। एक्चुअली मुझे छत्तीसगढ़ आती नहीं है। जी, जी, जी। थोड़ा, हाँ, मैं महाराष्ट्र से हूँ। अच्छा, तो अच्छा, मैं ये जानना चाहूँ, सबसे फर्स्ट में जब सर बोलिस हे कि मैं फिल्म एज अ फिल्म करहूँ, हीरोइन के साथ काम करहूँ, तो वो समय आप ला का लगिस कि एक हीरोइन के साथ में वो सिनेमा हॉल में देखना है सारा जगह, तो अंदर से वो चीज ऐसे थोड़ी ना जेलसी फील होइस होही कि हीरो बन के ओला नहीं देखना है, काम नहीं करना है, ऐसा कुछ? नहीं, बिल्कुल भी नहीं। बिल्कुल भी नहीं। आप हीरो बनो, करो, धमाल मचाओ। हाँ, बिल्कुल, क्यों नहीं? पूरा सपोर्ट करथे, मोला पूरा सपोर्ट करथे, धन्यवाद एकर दिल से। जी, जी, जी। अउ का का चर्चा बीच में ऐसे होथे फिल्म लेके कि आप ला ऐसे करना है, ये डायलॉग, कुछ चीजें ऐसे होथे? नहीं, क्योंकि हमारे, नहीं, घर में हम लोग फिल्म सिटी की बातें नहीं करते हैं, सॉरी। अच्छा। Film City is out. जी, मतलब घर से बाहर जो भी चीजें हो। यस, हाँ। जी सर, का कहना चाहो, फिल्म लग गे अब? देखा, मैं ह पिक्चर आज पहली लगिस हे, बड़ा पसंद भी आइस हे, बहुत भीड़ हल्ला देख के, लोग मन के शोर देख के लगत रहिस, भीड़ बहुत पसंद आइस। जी। मैं बम्बई में रहता हूँ, बिलासपुर को, लेकिन मैं यहाँ आके काम करे हूँ, जी। तो मोरो वाइफ बड़ा सपोर्ट करिस, लइका मन ला वहाँ दोनों संभालत रहिस हे, जी। मैं यहाँ आके महीनों महीनों काम करे हूँ, जी, तो ओकरो धन्यवाद। जी, जी। और मैं जरूर कहना चाहूँ कि आप मन सब जम्मो छत्तीसगढ़ वासी मन सब कोई आके देखा फिल्म ला, बहुत पसंद आही। जी। और एक बार जरूर देखा, जी। सिरतोन बवाल हे। जी, ठीक। मैम, का कहना चाहो, फिल्म में आप सबसे खास आप ला का लगिस? मैंने छइयां भुइयां के बाद, जी, इस मूवी को देखा। मैंने बहुत सारी छत्तीसगढ़ी मूवी देखी है, जी, लेकिन छइयां भुइयां के बाद मुझे छइयां भुइयां से भी अच्छी ये लगी। जी, जी। एक नंबर मूवी। गाना आप ला कैसे लगिस? कौन सा गाना सबसे बेस्ट? गाना मैंने अभी पहली पहली बार सुना, लेकिन पूरे गाने अच्छे हैं। जी, जी। मैं उनके बोल तो आपको नहीं बता सकती, बट पूरे गाने अच्छे हैं। अगर मैसेज के बात करी तो हर फिल्म कुछ ना कुछ मैसेज देथे, आप ला का मैसेज एमा मिलथे? मैसेज देखिए, अच्छी है, पारिवारिक भूमिका, जैसे जिस तरह आज मतलब फैमिली बिखरते जा रही है, उस तरह से बहुत अच्छी मूवी है। जी, ठीक है मैम, धन्यवाद। तो देख सकत हो, और ये सबसे हाइटेड आप मन मोर संग में पर्सन देख सकत हो, एखर जो एक्टिंग के दीवाना जतका दर्शक देखत हे तेन मन हो गए हे। हाइट पर्सनालिटी में आप मन देख सकत हो, 6 फीट 2 इंच के हवय। एखर से हमन बात करथन, पहली बार मुलाकात होय। सर, आपके नाम जानना चाहबो, का है? जी, मोर नाम है तूफान सिंह वर्मा। जी। जी। रहना आपके कहाँ? रहना अभी रायपुर में ही है, पुरानी बस्ती मठपारा। जी। जी। त एक्टिंग आप मन ये फिल्म में एज अ पहली चालू करे कि एखर पहली आपके लंबा अनुभव है? अनुभव है। जी। थिएटर का, खैरागढ़ संगीत विश्वविद्यालय से ड्रामा से भी पढ़ाई करे हूँ मैं, हाँ। जी, जी। और वेब सीरीज मूवी भी करे हूँ मैं, हाँ, अच्छा। जो अभी तक रिलीज तो नहीं हुए हैं। हाँ, हाँ। ये मोर पहला मूवी है जो रिलीज हुए है और मैं बहुत उत्सुकता रहिस मोर अंदर कि मैं अपन आप ला मैं थिएटर पर्दा में देखूं ऐसे करके। जी, जी, और उतना ही अच्छा मोला फीडबैक भी मिलिस हे, बहुत अच्छा सम्मान मिलिस हे यहाँ सब जो, और कमाल है। नेगेटिव रोल तो बहुत अच्छा रहिस हे। तो आप मन शुरू से, पहले से ही नेगेटिव कैरेक्टर करना है या फिर कोई भी एक कैरेक्टर करना है, ऐसा सोच के आए हो आप? जी, नेगेटिव ही नहीं, जी। सिर्फ अभिनय, अभिनय ही करना है। जी, जी, जी। चाहे वो कोई भी रोल रहे, जी। जी सर। तो आप मन फुल टाइम एक्टिंग के क्षेत्र में हो कि एकर अलावा भी कुछ करना? जी नहीं सर, फुल टाइम नहीं। जी। मैं जॉब करता हूँ, मैं हाँ, नगर पंचायत में हूँ मैं हाँ। जी जी। हाँ। जी, त ये जो आप ला रोल मिलिस हे, विलन के रोल करना है करके, तो फिर आप अपन आप ला कैसे प्रिपेयर करे हो, कितना समय दे हो और का खास ध्यान दे लगथे एज ए एक्टर ला कि वो सिनेमा में जब आथे तो ओकर कैरेक्टर उभर के आए? हाँ, अपन आप ल भूल गेस, वो मतलब अपन आप ल भूलना ही दूसरा कैरेक्टर में आना होथे। जी। अभी मैं जैसे मैं बात करत हूँ, जी। वैसे अगर मैं सेम सेम अगर मैं वैसे ही वहाँ थिएटर में भी अगर मैं एक्ट, कैमरा, रोल, ये सब होए के बाद भी अगर मैं ऐसे करूँ, जी। तो फिर तो मैं ही हरहूँ ना। हाँ, जी, जी। ओकर लिए बस अब सिर्फ अपन आप, अपन मैं का करत हूँ, ओला सब ला भूल जाना है। एक शमशेर कैसे करही, जी। एक वो जो लड़की ला, जो लड़की के ऊपर, जो लड़की के हाथ उठा देथे, ओला मतलब कोई भी वो मार सकथे, ओला कोई दर्द नहीं है, वो आदमी कैसे रह सकथे वो? जी, जी, जी। वो खाना कैसे खाही, बोलही कैसे, ये सब चीज ला थोड़ा सा ध्यान दे लगथे। कहीं ना कहीं अपन आप ला एक अलग लेवल में लेके जाना है, अलग दुनिया में लेके जाना है, सेम नहीं, नहीं। डायलॉग, अच्छा। भी वेरिएशन भी चाहिए। जी, जी। वो बोलत कैसे वो, जी, जी। है ना, नॉर्मल तो नहीं बोल सके वो, थोड़ा वेरिएशन भी जरूरी थे। जी। अच्छा सर, हम एक दर्शक मन के लिए डायलॉग सुनना चाहबो। ये में डायलॉग बहुत अच्छा लगे, ओकर साथ साथ आपकी जो एक्टिविटी है वो भी जोरदार लगे, तो एक डायलॉग आपके हो जाए। डायलॉग्स कौन से? नाम है शमशेर सिंह। हाँ, मोरो नाम शमशेर है। क्या बात, क्या बात, बहुत बहुत बधाई सर, धन्यवाद। जी, तो देख सकत हव संगवारी हो, हमन विलन से भी बात कर लेन। चलो आगे चलथन, ओती भी बात करथन, लेकिन ये तड़फड़ छत्तीसगढ़ घलो आगे हवय। त होइस का तड़फड़ छत्तीसगढ़, बवाल होइस? एकदम सिरतोन म बवाल हे। पिक्चर ला देखहू ना संगवारी हो, तो जेब झाड़ के लेथव, पिछवाड़ा फाड़ के लेथव, एकदम तड़फड़ हे पिक्चर हा। आप मन आवव, देखव, अउ पूरा सिरतोन म बवाल हे। बाकी तो महूँ अच्छा अभी वीडियो बनात हव, तड़फड़, है ना, तो छत्तीसगढ़। छत्तीसगढ़। ये तरफ भी इंटरव्यू पूरा चलत हवय, देख सकत हव। और आगे हमन चलथन, फिर अउ कोई कोई हे जिखर मन से हमन गोठ बात करबो। धन्यवाद। कट कर दो सर, कटिंग, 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 cutting, cutting. तो संगवारी हो, हमर साथ में ये फिल्म माइकला रुद्र के विलन हवय और बहुत ही कमाल के एक्टिंग करे हवय। हाइट पर्सनालिटी में आप मन देख सकत हो, 6 फीट 2 इंच के हवय। एकर से हमन बात करथन, पहली बार मुलाकात होय। सर, आपके नाम जानना चाहबो, का है? जी, मोर नाम हरे तूफान सिंह वर्मा। जी। जी। रहना आपके कहाँ हो? रहना अभी रायपुर में ही है, पुरानी बस्ती मठपारा। जी। जी। तो एक्टिंग आप मन ये फिल्म में एज ए पहली चालू करे कि एकर पहली आपके लंबा अनुभव है? अनुभव है। थिएटर का, खैरागढ़ संगीत विश्वविद्यालय से ड्रामा से भी पढ़ाई करे हंव मैं, हाँ। जी, जी। और वेब सीरीज मूवी भी करे हंव मैं, हाँ। अच्छा। जो अभी तक रिलीज तो नहीं होए हे। हाँ, हाँ। ये मोर पहला मूवी है जो रिलीज होए हे और मैं बहुत उत्सुकता रहिस मोर अंदर कि मैं अपन आप ला मैं थिएटर पर्दा में देखूं ऐसे करके। जी, जी। और उतना ही अच्छे मोला फीडबैक भी मिलिस हे, बहुत अच्छा सम्मान मिलिस हे यहाँ सब जो, और कमाल है। नेगेटिव रोल तो बहुत अच्छा रहिस हे। तो आप मन शुरू से, पहले से ही नेगेटिव कैरेक्टर करना है या फिर कोई भी एक कैरेक्टर करना है, ऐसा सोच के आए हो आप? जी, नेगेटिव ही नहीं। जी। सिर्फ अभिनय, अभिनय ही करना है। जी, जी, जी। चाहे वो कोई भी रोल रहे। जी सर। तो आप मन फुल टाइम एक्टिंग के क्षेत्र में हो कि एकर अलावा भी कुछ करना? जी नहीं सर, फुल टाइम नहीं। जी। मैं जॉब करता हूँ मैं, हाँ, नगर पंचायत में हूँ मैं, हाँ। जी, जी। हाँ। जी। त ये जो आप ला रोल मिलिस हे, विलन के रोल करना है करके, तो फिर आप अपन आप ला कैसे प्रिपेयर करे हो, कितना समय दे हो और का खास ध्यान दे लगथे एज ए एक्टर ला कि वो सिनेमा में जब आथे तो ओकर कैरेक्टर उभर के आए? हाँ, अपन आप ल भूल गेस, वो मतलब अपन आप ल भूलना ही दूसरा कैरेक्टर में आना होथे। जी। अभी मैं जैसे मैं बात करत हूँ, वैसे अगर मैं सेम सेम अगर मैं वैसे ही वहाँ थिएटर में भी अगर मैं एक्ट, कैमरा, रोल, ये सब होए के बाद भी अगर मैं ऐसे करूँ, तो फिर तो मैं ही हरहूँ ना। हाँ, जी, जी। ओकर लिए बस अब सिर्फ अपन आप, अपन मैं का करत हूँ, ओला सब ला भूल जाना है। एक शमशेर कैसे करही, जी। एक वो जो लड़की ला, जो लड़की के ऊपर, जो लड़की के हाथ उठा देथे, ओला मतलब कोई भी वो मार सकथे, ओला कोई दर्द नहीं है, वो आदमी कैसे रह सकथे वो? जी, जी, जी। वो खाना कैसे खाही, बोलही कैसे, ये सब चीज ला थोड़ा सा ध्यान दे लगथे। कहीं ना कहीं अपन आप ला एक अलग लेवल में लेके जाना है, अलग दुनिया में लेके जाना है, सेम नहीं, नहीं। डायलॉग, अच्छा, भी वेरिएशन भी चाहिए। जी, जी। वो बोलत कैसे वो, जी, जी। है ना, नॉर्मल तो नहीं बोल सके वो, थोड़ा वेरिएशन भी जरूरी थे। जी। अच्छा सर, हम एक दर्शक मन के लिए डायलॉग सुनना चाहबो। ये में डायलॉग बहुत अच्छा लगे, ओकर साथ साथ आपकी जो एक्टिविटी है वो भी जोरदार लगे, तो एक डायलॉग आपके हो जाए। डायलॉग्स कौन से? नाम है शमशेर सिंह। हाँ, मोरो नाम शमशेर है। क्या बात, क्या बात, बहुत बहुत बधाई सर, धन्यवाद। जी। तो देख सकत हव संगवारी हो, हमन विलन से भी बात कर लेन। चलो आगे चलथन, ओती अर भी बात करथन, लेकिन ये तड़फड़ छत्तीसगढ़ घलो आगे हवय। त होइस का तड़फड़ छत्तीसगढ़, बवाल होइस? एकदम सिरतोन म बवाल हे। पिक्चर ला देखहू ना संगवारी हो, तो जेब झाड़ के लेथव, पिछवाड़ा फाड़ के लेथव, एकदम तड़फड़ हे पिक्चर हा। आप मन आवव, देखव, अउ पूरा सिरतोन म बवाल हे। बाकी तो महूँ ह अभी वीडियो बनात हव, तड़फड़, है ना, तो छत्तीसगढ़। छत्तीसगढ़। ये तरफ भी इंटरव्यू पूरा चलत हवय, देख सकत हव। और आगे हमन चलथन, फिर अउ कोई कोई हे जिखर मन से हमन गोठ बात करबो। संगवारी हो, हमर साथ में हे माइकला रुद्र फिल्म के विलन आलोक सर हवय, ओखर से गोठ बात करथन। चाहिए सर, स्वागत। जय जोहार संगवारी हो। सर। आज हमर पिक्चर लगे हे माइकलाल रुद्र। जी। अउ लोग बाग जैसे निकलेन त एक आवाज आइस हमन ला कि ये बवाल हे, बवाल हे, तो सिरतोन में हे बवाल हे, इसीलिए हमन ला जैसे जैसे ओखर टाइटल, जो सब टाइटल हे, वो ओखर कहीं ना कहीं सार्थक होवत हे। सार्थक होत हे, इसलिए तो हमन ला लागत हे अभी तक तो। जी, जी, जी। अच्छा, ये फिल्म के चर्चा ऐसे रहिस हवय कि एक वीएफएक्स के मामला में कि गाना में इतना अच्छा वीएफएक्स इस्तेमाल करे हे, पिक्चर में भी बहुत ज़्यादा देखे बर मिलही करके, तो का लगथे कि वीएफएक्स से आजकल फिल्म कितना अलग बन सकथे वो? हाँ, आजकल एडवांस आ गए हे, वीएफएक्स के बहुत रोल आ गए आजकल पिक्चर में। जी। जैसे हमरो पिक्चर में आप देखिहा कि फाइट देखिहा, भालू के फाइट देखिहा, जी, जी। पूरा वीएफएक्स हे। ओकर अलावा एक गाना में पूरा वीएफएक्स हे। तो आजकल एडवांस टेक्नोलॉजी जो आ गए हे, जी। ओकर ले तो फायदा तो होत हे। जी, जी। अब ये हे तो जो डिमांड हे डायरेक्टर और कहानी के जो डिमांड हे, जी। वो डिमांड के अनुसार ये चले हे पिक्चर हा। मैं मेन विलेन रहे। जी, जी। हालांकि मोर ले बदमाश मोर छोटे भाई रहिस हे, तो वो सब वो हैंडल कर, जब वो हैंडल नहीं करे तब मैं हैंडल करत था। जी, जी। वो हिसाब से ये बनाया गया। जी, जी। ये फिल्म में का होइस, मैं फिल्म फेयर फेस्टिवल यहाँ आ रहे छत्तीसगढ़ फिल्म फेयर, जी, जी। तो दीपक जी मोला मिलिस और किनारे में लेके बोलिस, मैं एक फिल्म बनात हूँ, आप लोग विलेन लेना चाहत हूँ। जी, जी। तो वही समय से हमन के फिर बातचीत चलत गइस और बाद में फाइनल होय मैं। हाँ, वो ओरिजिनल दाढ़ी और बाल दोनों पूरा ओरिजिनल हे। जी, जी। एला तो मैं अभी छइयां भुइयां 2 बर कटवाए रहे हूँ। तो मतलब एक कलाकार के लिए कितना चैलेंजिंग रहिथे कि अलग-अलग कैरेक्टर में ढलना हे, तो ओकर लिए फिर तैयारी कैसे करना होथे, का चीज? हाँ, ये तो है कि हमन ला अगर कोई बता देथे कि ये कैरेक्टर आप ला करना है, जी। मोला अभी मैं एक ठो पिक्चर करे, जब हम बुढ़ा के रोल करना है, तो मैं अपने वेट ला गेन कर रहे हैं, नहीं तो एकर पहले मैं मस्कुलर बॉडी रहिस हे, जी, जी। तो करे बर पड़थे। जी, वो जो ओकर रिक्वायरमेंट रहिथे, ओला हमन पूरा करे के कोशिश करथन। जी, जी। दर्शक मन ले मोर यही निवेदन है, छत्तीसगढ़ी भाषा में जो भी पिक्चर लगथे, एकरे नहीं कहा, जो भी पिक्चर लगथे, आप मन सपोर्ट कराओ, काबर कि ये पिक्चर बनाए में बहुत मेहनत लगथे हमन ला। और छत्तीसगढ़ी भाषा है, तो जब तक आप मन हमर भाषा लैंग्वेज ला प्रमोट नहीं करिहा, तो हमर इंडस्ट्री ऊपर नहीं उठी। तो आप मन आवा और ये पिक्चर ला देखा, कारण कि आपके 3 घंटा बा हमर ये पिक्चर इंडस्ट्री के ऊपर उठ सकत हे। अभी तक तो तय गा डारे, अब बजाए के बेरा मोर आगे हे। क्या बात है। अच्छा, जाते जाते एक चीज और याद आ गई मोला, वो जो यूट्यूबर डॉक्टर है, ओकर बारे में आपका क्या कहना है? बहुत खतरनाक टाइप के आप मन के इलाज करथे वो। अरे वो बड़ा, मैं कभू का कॉमेडी के सीन में मैं इन्वॉल्व नहीं रहे, कारण कि हमन तो मारपीट, मार से यही सब चीज में रहिथन। हाँ। अब वो सिचुएशन ला करे में मोला थोड़ा सा तकलीफ तो हो रहिस हे, लेकिन हाँ, मजा भी आइस हे। जी। यूट्यूबर डॉक्टर में वो सब चीज देखने, माने एक नया अलग ही अनुभव, यूनिक हाँ, कॉन्सेप्ट है। अलग कॉन्सेप्ट है और अलग मजा आइस वो चीज ला करे में। ठीक है सर, बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद। पल पल जियो, हर पल जियो, टैगलाइन है हमर सुपर शर्मा जी के। और आज फिल्म देख के तरतरौहन निकल गए हे। हाँ। एखर का मोला चटर पटर नहीं आय गोठियाय ला, ये हर किसी में एक टैलेंट होथे बोलथे ना, तो ये टैलेंट कूट कूट के भरे छत्तीसगढ़ी भाखा में इतना खोद खोद के, खोद खोद के निकालथे। लेकिन ये दरी जो फिल्म अभी लगे है माइकला रुद्र, सिरतोन बवाल है, वाकई में बवाल है कि नहीं है? एकदम बिल्कुल बवाल है। और सीजी नरेश देखइया मन ला झारा झारा न्योता है। संगवारी हो, आप मन जेन क्षेत्र में अपन ला तीर में परत होही, तिहाँ जाव और बिल्कुल देखव, काबर कि ये पिक्चर बिल्कुल बवाल मचाही। अभी थोड़ा देर पहली इतना कचकचौहन जौहर भीड़ रहिस हे, मैं नहीं कि चोला थर्रा गे रहिस हे, थोकन शांत होइस त हमन मिले न गा। चोला थर्रा जाथे, कतको झन नहीं जाने, बता तो। बिल्कुल, चोला थर्राना मतलब शरीर है एकदम से थर्रा जाना एकदम से। तो पसीना पसीना हो जाना। पछनिया गेन, गर्मी के दिन अलग है और हीरो हीरोइन के गर्मी अलग रहिस हे और फिल्म देखइया मन के गर्मी अलग रहिस हे। अलग रहिस। पिक्चर के गर्मी अलग रहिस हे, देख के निकले हन नवा नवा, मतलब इतना जबरदस्त है। हाँ। नहीं, वीएफएक्स के नवा कमाल दिखाय ल मिले है। हेमा शुक्ला हीरोइन ऐसे लगत है जैसे कि बाहुबली देखत हन। अरे दादा, हाँ, वो गाना चलत रहिस तो हो, इसने मजा, जबरदस्त, जबरदस्त। एमा गाना कौन सा सबसे बेस्ट लगिस आप ला? मोला वैसे ज्यादा अच्छा कि तो सपना में आए वाला जब चलिस ना तो दिल खुश हो गई। ओहो, कहीं याद तो नहीं कर दे रहे हो आप? नहीं, नहीं, याद वाला बात नहीं है, बस देखे देखे मजा आ गया। मजा आ गई। हाँ। डायलॉग भी एकदम झमाझम है, डायलॉग कौन सा आप ला अच्छा लगिस? डायलॉग तो हीरो के जेन डायलॉग है, जेन पहली पिक्चर रिलीज होए के पहली जेन चलत रहिस हे, जेब झाड़ के देथव, अउ पिछवाड़ा फाड़ के लेथंव। लेकिन एला डायलॉग भर ला सुनही ना, तो आदमी मन कही, "यार, कैसे फाड़ वाड़ के, कैसे पिछवाड़ा फाड़ के, अपशब्द है," ऐसे टाइप से कई झन सुन लेथे। जी, जी, जी। लेकिन जब पिक्चर में जाके वो डायलॉग के टाइमिंग ला देखही अउ कोन ला बोलत हे तेन ला देखही ना, हाँ। तो जबरदस्त हिट डायलॉग है, जबरदस्त है। क्या बात। हीरोइन घलो हा, एकर एक तकिया कलाम कहीं ना कहीं एक डायलॉग है, हाँ, हाँ। ओकर बारे में का कहना है? बिल्कुल, हेमा शुक्ला वैसे भी थिएटर घलो करे है, तो ओकर कलाकारी में बहुत अच्छा तरीका से जानत हो। साथ में हमर रंगमंच घलो करे हन। जी। और वो फिल्म अभी जैसे गुइयां आए रहिस, ओमा बढ़िया डबल रोल करे रहिस हे, बहुत अच्छा एक्टिंग रहिस हे, ओकर एक्टिंग दिन ब दिन सुधरत जात हे। और अगर फीमेल एक्ट्रेस में कहा जाए तो हेमा शुक्ला अभी बढ़िया सुपरस्टार के कैटेगरी में आ चुके हैं। जी। ओकर डायलॉग एमा बढ़िया रहिस हे, चुलबुली वाला रहिस हे, जबरदस्ती हीरो ऊपर झापाना रहिस हे, हीरो ला अपन ऊपर आकर्षित करना रहिस हे, बचपन के मया प्रेम रहिस हे, इसे टाइप से भारी जबरदस्त रहिस हे। तोर ऐसी तैसी ओकर डायलॉग रहिस हे। क्या बात, मतलब कहीं ना कहीं पूरा फिल्म हा सिरतोन बवाल है। हाँ, एकदम बवाल है। पिक्चर ला जाना है और देखना है, ओकर बाद बताना है, काबर कि बवाल मचात हे पिक्चर हा, मचाही घलो। मचाही घलो। तो देख सकत हो, सुपर शर्मा जी अपन सुपर अंदाज में बताइस कि फिल्म कैसे लगिस। आप ला भी इंतजार करना नहीं है, सीधा जाना है और सिनेमा हॉल में देखना है, बिल्कुल, है ना? देखना है। तो चलो मिलथन, पल पल जियो, हर पल जियो। और ये फिल्म के राइटर है हमारे साथ में बोधराम वर्मा जी है और भुनेश साहू जी है, जो ये फिल्म में सेकंड लीड करत हवय। तो इखर मन से गोठ बात करथन ये फिल्म के बारे में और एज अ दर्शक मन फिल्म जब देखिस तो उखर मन के जो रिएक्शन रहिस हे सिरतोन बवाल वाले, तो वो कैसे आप मन हा महसूस करिस हे, एक एक करके जानथन। जी सर। बहुत अच्छा लगिस जी। दर्शक मन के जो ये देखे, बहुत कहानी ला तो खैर मैं बहुत पहली के लिखे रहेंव। जी। और मतलब 2005 में लिखे रहेंव जहाँ तक। जी। ओकर बाद दीपक भैया से कोई आदमी मोला मिलिस। जी। फिर दीपक भैया ला प्रेजेंट करेंव कि आप कहानी ला पढ़ो। जी। पढ़िस, पसंद आइस, काम शुरू। काय वही वही टाइप के पिक्चर बनत रहिस ना, तो पब्लिक ला कुछ हट के दिया जाए। जी, जी, जी। हाँ, ताकि माइंड सेट हो गए सबके लव स्टोरी ये दुनियादारी में। हाँ, हाँ। तो माइंड ला दूर करना है। जी। थोड़ा सार्वजनिक टाइप के पिक्चर रहे, कमर्शियल रहे। नहीं, मोर पहली पिक्चर है। पहली पिक्चर है। अच्छा। बहुत खुशी होथे। और मैं यही कहत हूँ कि जैसे साउथ ला अपन आगे बढ़ाथन, वैसे हिंदी ला आगे, मतलब अपन छत्तीसगढ़ी। छत्तीसगढ़ ला आगे बढ़ाए जा, ताकि हमर जैसे नया नया कलाकार आए, अच्छा अच्छा कहानी आए, जी, जी। पब्लिक ला अच्छा कहानी मिले। जी। संगवारी हो, मोर साथ में अब भुनेश साहू जी है, जेन हा सुंदर मोर छत्तीसगढ़ फिल्म आ रहिस हे, ओकर बाद एक जो असली कलाकार ये फिल्म आ रहिस हे, ओकर बाद से कुछ अलग करे बर, कुछ स्पेशल करे बर तैयारी में लगे रहिस हे। अब फाइनली बहुत समय के बाद में ये फिल्म माई कला रुद्र में दिखत हे। जी, का कहना चाहोगे? बहुत ज़्यादा खुशी होथे। कलाकार का दिन रात मेहनत करथे। जी। तो ये सोच के यार कि दर्शक के बीच जाना है मोला, अगर दर्शक के बीच जाना है, पर सिनेमा हॉल में मोर फिल्म लगना चाहिए, ये दिन रात अगर वो सोचथे, सपना देखथे, अगर कहीं न कहीं से अगर फिल्म पर्दा में लगथे, तो सचमुच बतात हूँ, बहुत ज़्यादा खुशी होथे। जी, जी। शुरू में मैं थोड़ा सा संकोच करेंव मैं कि यार, दो हीरो कहानी है, लगभग लगभग जितना भी फिल्म आथे, जी, जी। सिंगल हीरो में आथे, तो दो हीरो कहानी कैसे कर, लेकिन जब कहानी सुनेंव, तो मोला लगिस यार, कई प्रकार के शेड्स जो हीरो के कैरेक्टर में, जी। तो मोला लगिस कि नहीं, ये फिल्म मोला बिल्कुल कर लेना चाहिए। और दीपक भैया मोला बताइस, भैया, भाई तोला करना है फिल्म करके। जी, जी। तो ओकर बाद फिर हाँ बोल देंव। जी। एक कलाकार बतात हूँ, कलाकार ऐसे चीज होथे कि वो सचमुच पैसा वैसा के कोई भूखे नहीं रहय, वो सिर्फ तारीफ के भूखे होथे। जी, जी। अगर वो कोई भी काम करथे और जनता के, दर्शक के अगर वो तारीफ मिलथे, तो वो ओकर लिए सब चीज फिर, जो जितना भी मेहनत करे हे, वो सब चीज वो हासिल हो जाथे वो। जी, जी, जी। जी। ये जो फिल्म है, छत्तीसगढ़ के बहुत सारा जगह में फिल्म लगे हे और कुछ सेंटर जो अभी बच गए हे, वो लगने वाला है। जी। और मोर राइट साइड में भी दर्शक मन बैठे रहिस हे, जेन मैं कोशिश करत रहेंव कि वो मन का बातचीत करथे, कौन प्रकार से फिल्म के लेके बातचीत करत हे। जी, जी। तो काफी अच्छा, जो राइट साइड में जो दर्शक मन बैठे रहिस, वो मन अच्छा बात करत रहिस फिल्म लेके। पॉजिटिव। बोलत रहिस यार कि यार, ये छत्तीसगढ़ी फिल्म लगबे नहीं करत, एकदम साउथ जैसे फिल्म लगत हे, क्या जबरदस्त फिल्म है। जी, जी। और जैसे सिनेमा हॉल से निकलेन, बहुत सारा दर्शक मन जब बताथे बातचीत के माध्यम से कि शानदार फिल्म बने करके, जी। तो दर्शक मन ला यही मैं अपील करना चाहत हूँ, निवेदन करना चाहत हूँ, भैया बहुत दिन बाद बहुत अच्छा फिल्म आया है, लव स्टोरी, प्यार मोहब्बत से थोड़ा सा हटके है, एक बढ़िया कॉन्सेप्ट में फिल्म बने हे। आप मन से निवेदन है, प्रार्थना है कि ये फिल्म ला एक बार जरूर देखो। जी। नैना बान मारे वाला जो गाना, वो मोला सबसे अच्छा लगिस हे। अधिकतर दर्शक मन, अधिकतर फिल्म से जो जुड़े हुए, तेनो मन ला भी यही गाना सबसे ज्यादा पसंद आवत हे। वो थोड़ा सा एकदम, एक बार जब सुनबे ना तो एकदम दिल में घुस जाथे, ऐसे टाइप के गाना है। जी। तो नैना बान मारे वाला गाना सबसे अच्छा लगिस हे। क्या बात है। चलो संगवारी हो, तो गोठ बात हमन करेन भुनेश साहू जी से और ये फिल्म के राइटर जी से। तो आगे अउ बात करथन फिल्म से जुड़े हुए। धन्यवाद।